अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं आहियां राहिल जोखियो मौजूदु आहियां साउंड ऑफ सिंध जे बहितरीन प्रोग्राम में। जीअं त असां सां हर प्रोग्राम में हिकु नओं महिमान गॾु हूंदो आहे। अॼु जेको महिमान असां सां गॾु आहे उहे असांजा नसीब भला जेके उहे असांजे अंगण ते आया आहिनि ऐं सिंध धरती जो बहितरीनु वैरागी आहे, सूफ़ी रागी आहे ऐं हुन पंहिंजो पाण खे घटि टाइम में वॾो मञरायो आहे ऐं वॾे आवाज़ जो मालिक फ़क़ीर इमरान साहिबु। साईं छा हाल आहे? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह। सभ खां पहिरियों तव्हांजूं महिरबानियूं, तव्हां असां वटि आयव ऐं प्यार जा क़दम भरिया आहियो असां वटि ऐं दिलि ॾाढी ख़ुशि थी थिए। तव्हांखे जॾहिं ॾिसबो आहे न तीअं दिलि माना बाग़बार थी वेंदी आहे। कीअं आहियो? ख़ुशि आहियो? तबियत सही आहे? असांजे प्रोग्राम जो फॉर्मेट हूंदो आहे त फ़नकार जेको आहे उहो पंहिंजो तारुफ़ पाण कराईंदो आहे। तुंहिंजो नालो छा आहे, असली नालो, ऐं रिहाइश किथे आहे, तव्हांजो टाइम किथे गुज़रियो आहे? इमरान अली नालो आहे, ज़ात जो मंगणार आहियां। ॻाइण वॼाइण जे हवाले सां सूफ़ी राग जे तसलसल जे करे फ़क़ीर इमरान सॼो वेंदो आहे ऐं मुंहिंजी रहाइश आहे खैरपुर नाथन शाह ज़िलो दादू। वाह साईं वाह, ॻोठ ई आहे मुंहिंजो, ॻोठ ई बाबा माशाल्लाह। खैरपुर ई मेड़ जा माण्हू ॾाढा मिठड़ा ऐं प्यार वारा माण्हू, तमामु बहितरीनु। अच्छा, तव्हांखे भला हिन फील्ड में केतिरो टाइम थियो आहे? 2001 खां वठी पंहिंजी स्टार्टिंग आहे, माना 25-26 सालनि खां ॻायो पिया, माशाल्लाह। अच्छा, हाणे हीअ असांजी फील्ड अहिड़ी आहे जंहिंमें बिना उस्ताद जे त कुझु थी नथो सघे। जी, त तव्हां भला बुनियादी राग जी सिखिया भला किथां सिखियव? मुंहिंजो बाबा पंहिंजो असांजे मंगणार ज़ात जे करे जेके कल्चर असांजो आहे उन में ढोल वॼाईंदा हुआ, ढोलक वॼाईंदा हुआ, शरना वॼाईंदा हुआ। उन खां बाद में त हाणे लफ़्ज़ जो उस्ताद हूंदो आहे। साईं ख़ादिम हुसैन सखीराणी साहिबु मुंहिंजा उस्ताद रहिया आहिनि ऐं गानो जेको मूं ॿुधायो, जेका गाने जी रस्म थिए थी, उहा उस्ताद जमालदीन फ़क़ीर। वाह वाह, माशाल्लाह, जो तमामु वर्ड लेवल सोरा फ़क़ीर ऐं जमालदीन उस्ताद जेको आहे इन्हनि सॼी दुनिया में पाण खे मञायो। अंग्रेज़नि जे विच में सूफ़ी कलाम ॻायो ऐं उन्हनि खे झुमाए छॾियो, तमामु बहितरीनु। ऐं इहो तव्हांजो तसलसल हले थो पियो जेको आहे सूफ़ी जेको आहे रंग जो। अच्छा, भला तव्हां पाकिस्तान खां ॿाहिरि किथे परफॉर्म कयो आहे? पाकिस्तान खां ॿाहिरि वञणु न थियो आहे, बाक़ी तक़रीबन पूरी सिंध में, सॼी सिंध में तव्हां जेको आहे माना ॻायो था। वाह वाह, तमामु बहितरीनु। ऐं असांजो ईअं त थोरी कचहरी खां पोइ वरी असां को न को तव्हां खां कलाम ज़रूरु ॿुधंदासीं, हिकिड़ो थल मिसरा असांखे ज़रूरु ॿुधाइजो। अच्छा, हिन टाइम में जेको आहे तव्हांजी यादगार भला स्टेज माना कहिड़ी रही, माना जेका तव्हांखे यादि रहिजी वञे त यार वाह जो ही मुंहिंजो प्रोग्राम थियो आहे? पंहिंजी नेकी त पाण न कंदी आहे, असल में इंट्रस्टिंग हूंदो आहे न छा आहे। बाक़ी हाणे हिकिड़ो ही असांजे ॻाइण वॼाइण जी फील्ड में के स्टेजूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिथे पाण खे बि ॻाइण में मज़ो ईंदो आहे, हिकिड़ो माहौल अहिड़ो क्रिएट थी वेंदो आहे। उन्हनि में पोएं साल पाण सतल साईं जे मेले ते जेका परफॉर्म कईसीं उन में तमामु सुठी मोट मिली, पाण खे बि मज़ो आयो। या उन खां अलावा भिटाई जी स्टेज उते बि ॻायोसीं, तमामु सुठी मोट मिली ऐं पाण खे बि मज़ो आयो। या काफ़ी अहिड़ियूं ॿियूं प्राइवेट महफ़िलूं आहिनि जेके प्रोग्राम पाण कया आहिनि, उन्हनि में के महफ़िलूं, सभु महफ़िलूं हिकु जहिड़ियूं बि न हूंदियूं आहिनि, पर के महफ़िलूं अहिड़ियूं थींदियूं आहिनि जिथे पाण खे बि मज़ो अची वेंदो। वाह वाह। अच्छा, तव्हां वॾी सिंध जूं जेके स्टेजूं आहिनि उन्हनि ते परफॉर्म करे चुका आहियो। सचल सरकार आहे, लतीफ़ सरकार आहे, मतिलबु तमामु बहितरीनु। ऐं फ़क़ीर इमरान असां सां गॾु आहे त लाज़मी कुझु न कुझु सूफ़ी बोल त ॿुधंदासीं। त असांखे छा था ॿुधायो तव्हां हिन महिल? मुंहिंजो हिकिड़ो पंहिंजो कलाम आहे ज़माने जे हवाले सां। हो तुंहिंजी दुनिया में या मौला सचाई दर बदर छो है, चङनि जो कम चङाई पर चङाई दर बदर छो हो, ॾिसां मन सूरत मौला सवें सूलीअ मथे चढ़ंदे हो, ॾिसां मन सूरत मौला सवें सूलीअ मथे चढ़ंदे हो, ॾिसां थोरा हक़ सच जी उहाई दर बदर छो तुंहिंजी दुनिया में या मौला सचाई दर बदर छो। वाह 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 वाह, सची। माना तव्हांजा ॿोल वरी अहिड़ा आहिनि जो माना
अंदर मन रूह अलाए कहिड़ी दुनिया में पहुची ज़माने जी हक़ीक़त आहे। तमामु बहितरीनु। अच्छा, अॼु जे दौर में सच वारे खे हूअं ई सूली ते चाढ़े थो। वाह वाह, बिल्कुलु आहे। मंसूर इलाट साहब जो तव्हां ज़िक्र कयो, तमामु बहितरीनु। अच्छा, जेकी असांजा सूफ़ी बुज़ुर्ग आहिनि जेके, उन्हनि मां भला तव्हां मुतासिर कंहिंमां आहियो? माना जेके बुज़ुर्ग आहिनि उन्हनि मां सभिनि सां तव्हां प्यार सभिनी जी कयो था। पंहिंजी पंहिंजी कमाई आहे, बेशक वाह वाह, आहे, तमामु उन्हनि जे लाइ। बहितरीनु, तमामु बहितरीनु। अच्छा, तव्हां खे भला जेको तव्हांजी ज़िंदगी जो पहिरियों प्रोग्राम आहे उहो तव्हांखे यादि आहे? तव्हां कॾहिं ॻायो, कंहिं स्टेज ते ॻायो ऐं छा ॻायो आहे? स्टेजुनि जे हवाले सां मुंहिंजी तक़रीबन उन दौर में बि 2004 या 5 में मूं भिटाई जी स्टेज ॻाई आहे। वाह वाह, पहिरीं स्टेज हा माना जी। लतीफ़ सरकार जी स्टेज। ॻाई आहे। वाह साईं वाह, माशाल्लाह। ऐं तव्हां डिज़र्व उन था खां कयो। अलावा ॿिया बि इलाही सारा कुझु यादि आहिनि, कुझु न बि आहिनि। ऐं हिकिड़ी पहिरीं महफ़िल पंहिंजे ई तर में हुई, पंहिंजे खैरपुर नाथन शाह खां अलॻि रावत लिगारीअ ॻोठ आहे। उन दौर में अञा साउंड नवां अचनि पिया, हू मसीतुनि वारा लाउड अच्छा, ही गोल जेके हुया लाउड आहे उन्हनि ते मतिलबु तव्हां माना उन दौर में ॻायो आहे? उन खां बाक़ाइदा वठी ॻायो। नीरे कलर जा वॾा लाउड, हा हा बेशक। तमामु बहितरीनु। अच्छा, ऐं अहिड़ो को गानो, अहिड़ो गीत, अहिड़ो बोल जेको तव्हां ॻायो हुजे, तमामु घणो वायरल थियो हुजे, तव्हांजी ज़िंदगी मटाए छॾी हुजे, अहिड़ो को आइटम आहे जंहिं तव्हांखे माना घणो मशहूरु करे छॾियो हुजे? मुंहिंजो हिकिड़ो क़सीदो ॻायलु आहे मौला रज़ा जे शान जो, उन्हनि मां काफ़ी पज़ीराई मिली। ऐं ॿियो बाबा सरकार साईं अली मोहम्मद शाह सनाई जी वाई आहे, जेका पाण ई लहंदो सार मुंहुं में हलण जी हाजत न आहे, काफ़ी उन मां सुञाणप मिली। ॿिया बि काफ़ी कलाम आहिनि, पर घणे क़दुरु इहो मौला रज़ा वारो क़सीदो आहे। अच्छा, मौला रज़ा जो क़सीदो आहे, त असांखे इहो प्लीज़ तव्हां जो का ॿ बोल ॿुधाइजो ज़रूरु। मौला रज़ा, मौला रज़ा, मौला रज़ा, एक बारी विखा तू मैनू करबला, आह दिए दिल मेरी वे दर्शन करा, सदके अली दे सुन ले इल्तिजा, मौला रज़ा, मौला रज़ा, हो बेसमर हा मौला मेरे कोल नहीं समर, जे मगावी देर नहीं सखादा तू इधर हो, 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 है बेसमर, बेसमर हा मौला मेरे कोल नहीं समर, जे मगावी देर नहीं सखादा तू इधर, मौला मेरे बिगड़े ए नसीब खोल दे, हो सफर दी रुकावटान हुण तू तोड़ दे, मौला हुण तू तोड़ दे, दिल दिए दरखास्त सुन अब्बास बावफा, मौला रज़ा, मौला रज़ा, मौला रज़ा, मौला रज़ा, मौला रज़ा। वाह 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 वाह, माशाल्लाह माशाल्लाह, मौला सलामत रखे। ऐं माना तव्हांजा ई आइटम असां ॿुधंदा आहियूं ऐं ॾिसंदा आहियूं तव्हांखे हर वक़्तु सोशल मीडिया ते। अच्छा, भला तव्हां बाक़ाइदे सां राग सिखिया हो ऐं तव्हां केतिरो सम्झो था त भला राग सिखणु ज़रूरी आहे हिकु फ़नकार जे लाइ? सिखण जे हवाले सां कहिड़े बि फील्ड में हुजे माण्हू, उहो वसी हुनर हूंदो आहे बाबा, जेतिरो सिखिजे उहो घटि आहे, ऐं सिखणु त लाज़मी आहे। वाह। अच्छा, इहे जेके नवां दोस्त अचनि था ऐं उहे सिखनि नथा ऐं छा था कनि, जो शॉर्टकट एडोप्ट करे ऐं माना स्टूडियोज़ में वञी करे ॻाइनि था, उन्हनि जे लाइ माना तव्हां छा था सलाह ॾियो उन्हनि खे, त माना सिखणु घुरिजे या न? सिखणु त उहा ई पहिरीं ॻाल्हि कईसीं त सिखणु घुरिजे, लाज़मी आहे सिखणु, बाक़ी हाणे सभु कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे। वाह वाह वाह। ऐं ॿियो वरी मौला जो रंग आहे, के त बग़ैर सिखण जे बि के अणपढ़ आलम थिया, वाह वाह। ईअं बि थिए थो, जंहिंखे मालिक रंग लॻाए थो त पोइ त वरी सिखणु, बाक़ी सिखणु ज़िंदगी में कहिड़े बि फील्ड सां हुजे ज़रूरी। तमामु बहितरीनु। अच्छा, हीउ जेको सिखण जो सिलसिलो तव्हांजो अञा जारी आहे ऐं मूं तव्हांखे ॾिठो त तव्हां हिकिड़े इदारे मां राग जी तालीम बि हासिलु कई, सिम्पा मां, भला उते जो तव्हांजो तजुर्बो कीअं रहियो? तमामु सुठो रहियो, उते सिखण लाइ कुझु मिलियो? बिल्कुलु मिलियो। अच्छा, भला जेके सिम्पा या म्यूज़िक टीचर दोस्त आहिनि जिन खे जॉइनिंग नथी मिले, भला उन्हनि जे हक़ में कुझु तव्हां ॻाल्हाइणु चाहियो? उन्हनि जे लाइ बसि इहा इल्तिजाई कयूं था सिंध गवर्नमेंट खे, त उन्हनि खे पंहिंजा जॉइनिंग ॾेई ऐं उन्हनि खे बरसर रोज़गार कयो वञे।
छो जो सभई जेके वैरागी आहिनि उहे राग मां बि कोन था कमाइनि। जीअं महफ़िलूं थियनि थियूं त पोइ उन्हनि में ज़ाहिर आहे उन्हनि जेको कोरस कयो आहे, उन्हनि जेका महिनत कई आहे, जेको सिखियो आहे, त उहो उन्हनि जो हा बिल्कुलु सही था चओ। अॼुकल्ह असल में छा आहे जो ही जेका साईं सरदार शाह साहिबु हिकिड़ो प्रोग्राम ही स्टार्ट कयो फ़नकारनि जे लाइ, पर असांखे अफ़सोस आहे त ही असांजा जेके 319 जेके पास थियल उस्ताद आहिनि म्यूज़िक टीचर, उन्हनि खे अञा दीवार सां लॻायूं वेठा आहिनि। पर मां तव्हांखे साईं ॿुधाईंदो हलां त असां वटि जेके टीचर्स आहिनि उहे अहिड़ा अथव फ़क़ीर इमरान जहिड़ा, जंहिंजा हेॾा वॾा आवाज़ आहिनि ऐं उन्हनि जी सोच ॾाढी पॉज़िटिव सोच आहे, सूफ़ी रंग आहे। ऐं ॿारनि खे जेॾी महिल उन्हनि पढ़ाइणु शुरू कयो न त हुननि जे अंदरि जेका तख़लीक़ी सलाहियत आहे अञा वधीक वधंदी। सो ही मां सम्झां थो असांजी क़ौम जे लाइ ॾाढो भलो आहे त म्यूज़िक टीचर अचनि ऐं पंहिंजी जॉइनिंग करे ऐं ॿारनि खे पढ़ाइनि, ऐं उहो रोज़गार जो ज़रियो बि ॾाढो भलो थी वेंदो फ़नकारनि जे लाइ। तमामु बहितरीनु। अच्छा, इमरान फ़क़ीर इमरान, अगरि जीअं फ़नकार न हुजे हा, सिंगर न हुजे हा त भला छा हुजे हा? सिंगर न हुजे हा त पोइ का महिनत मज़ूरी कयूं हा। माना कंहिं शइ में तव्हांजी दिलचस्पी या कुझु माना सोचो त यार मां अगरि फ़नकार न हुजां त हीउ फलाणो कमु कयां, पढ़ूं हा का नौकिरी वठूं हा। नौकिरी वठूं हा। पर अच्छा, हिमल जेका भला तव्हांखे पज़ीराई मिली आहे सोशल मीडिया जे थ्रू, मां तव्हांखे यकीन कयो जॾहिं फस्ट टाइम ॿुधो त मां परेशान थी वियुमि त हरी एॾा वॾा आवाज़ ऐं मतिलबु, ऐं मां जॾहिं वरी तव्हांखे फस्ट टाइम ॾिठो त इन में मुंहिंजा ख़्यालात चेंज थी विया। मूं ॾिठो त ही सफ़ा वॾो ऐं जेको आहे न कदावर ऐं सफ़ा माना छो जो वीडियो ते हिकिड़ो ॿिया तव्हांजा जेके आहिनि ख़्यालात थी था वञनि फ़नकार जे लाइ। मूं वटि थी साम्हूं ॾाढो नफ़ीस ऐं नाज़ुक माण्हू आहे, पर जेॾी महिल हुनजा आवाज़ ईअं निकिरनि था न त ईअं थो लॻे ॼण फ़ौजी को जंग में बीठो आहे ऐं हेॾा वॾा आवाज़ आहिनि। इन्हनि जी भला जेका आवाज़नि जी जेको राज़ आहे, छो जो पिच ठाहिणु उन जॻह ते तव्हां जीअं हाई स्केल ते ॻायो था, तार सप्तक में ॻायो था, हिन जे लाइ तव्हां महिनत कई हूंदी बाक़ाइदे सां बाजे ते? बिल्कुलु महिनत आहे। बाक़ी आवाज़ु जेको आहे न बाबा, उन में कॾहिं कॾहिं पाण खे इहा शइ बि लॻंदी आहे त मुंहिंजे वस जी ॻाल्हि न आहे। तव्हांजे वस जी ॻाल्हि न आहे बाबा, हीअ कुदरत जो निज़ाम आहे। काफ़ी सारा असांजा वैरागी आहिनि जेके, जीअं तव्हां नफ़ीसाई जी ॻाल्हि कई त उन्हनि जा कद बुत बि टाइट हूंदा आहिनि, पर पोइ उन्हनि जो जेतिरो पंहिंजो बेस जो गलो आहे उहो उन हवाले सां हलनि था। काफ़ी सारा दोस्त चवंदा आहिनि तव्हां हेठि ॻायो, पर हाणे उते स्टेज ते असांजे वस जी ॻाल्हि न आहे। तव्हां साईं जिथे ॻायो था उते चङनि भलनि जी रीच कोन्हे, ॾाढी बहितरीनु जेको आहे तव्हां महिनत कई आहे, पर माना ॾाढो भलो तव्हांजो जेको आहे न ॾाढो भलो हिकिड़ो स्टाइल आहे। जेॾी महिल तव्हांखे माण्हू ॿुधे थो मिसमराइज़ थी थो वञे, ॼण पिंड पाण थी थो वञे त यार बसि फ़क़ीर इमरान ॻाए पियो, असां ॿुधूं पिया, ऐं तमामु बहितरीनु। अच्छा, हीअ जीअं मां चवंदो आहियां त ॾुखियनि माण्हुनि जी फील्ड आहे, हीअ जेको असांजी फील्ड आहे स्पेशली म्यूज़िक इंडस्ट्री जेका आहे, हिन में अकेलो माण्हू त कुझु बि न आहे। भला तव्हांजा अहिड़ा दोस्त या साथी जिन तव्हांजी मदद कई हुजे, उन्हनि खे हिन प्रोग्राम में यादि करणु चाहियो त कहिड़ा कहिड़ा दोस्त तव्हां सां शुरू खां वठी हिमल ताईं गॾु रहिया आहिनि? काफ़ी सारा दोस्त आहिनि जिन खां अॼु ताईं बि परे न थिया आहियूं, छो जो असां पंहिंजे मोहबत जो सिलसिलो अहिड़ो ई रखंदा ईंदा आहियूं त माना भली परे हुजूं, ज़ाहिरी राब्ता न बि हुजनि, पर दिली राब्ता सभिनी सां गॾु, ऐं उन में मोहबत क़ाइमु दाइमु रहियल आहे। त अॼु ताईं सभई गॾु आहियूं, कंहिंखां परे न थिया आहियूं। तव्हांखे बि न छॾियो अथऊं, बिल्कुलु भाई खे न छॾियो अथऊं, सभिनी सां गॾु आहियूं। माना सूफ़ी जे जेको आहे न राज़ खे माना सम्झणु ॾुखियो आहे साईं। सूफ़ी फ़क़ीर आहिनि, इन्हनि जी मोहबत अलाए माना जेको आहे न ॿिए पर्दे में आहे, तमामु बहितरीनु। ऐं यकीन कयो असां माना टट पिया ॻाल्हाईंदा आहियूं पिया, हिते महिमान हूंदा आहिनि, पर असां तव्हांजे साम्हूं कंफ्यूज़ लॻा पिया आहियूं त हिन मोहबती माण्हू खां छा पुछा कजे। तमामु बहितरीनु ऐं ॾाढो मज़ो थो अचे पियो। अच्छा, तमामु बहितरीनु। भला माण्हू तव्हां सां लाज़मी शहर में जिथे ॾिसंदा हूंदा तव्हांखे, उते तव्हां सां मिलंदा हूंदा, तव्हां सां गॾु तस्वीरूं कटाईंदा हूंदा, उहो अहसासु कीअं आहे तव्हांजे लाइ? माना तव्हांखे कीअं लॻंदो आहे? तमामु सुठो लॻंदो आहे, ख़ुशी थींदी आहे। कहिड़े बि कम सां वाबस्ता हुजे, जॾहिं उनखे उन कम मां पंहिंजी उहा मोट मिलंदी आहे त ज़ाहिर आहे केर बि हुजे उनखे ख़ुशी थींदी। वाह वाह। अच्छा, इहो तव्हां सां इहो इत्तिफ़ाक़ थींदो आहे, माना जॾहिं बि वञूं हर शहर में तव्हांजा परस्तार मौजूदु हूंदा ऐं तव्हां सां प्यारु कंदा हूंदा, बाकुर पाए मिलंदा हूंदा, बिल्कुलु जेको आहे इहो अहसासु माना प्यारो अहसासु आहे। बिल्कुलु, वाह वाह, तमामु बहितरीनु। खैरपुर मीरस खां रोहिल साईं जी दरगाह ते वञूं पिया, उतां असांखे दरगाह जी एड्रेस पुछणी हुजे त हिकिड़ो अटे पीअण वारी चकी हुजे, मूं उतां ई हकल करे पुछा कयो, मूं चयो बाबा हीउ रस्तो केॾांहुं वेंदो? दरगाह रोहिल फ़क़ीर ते वञिणो आहे। हुननि चयो फ़क़ीर इहो ई रस्तो वेंदो, पर हाणे वेह असांजी पहिरियां चांहि पी त पोइ
त पाण खे ॼण तमामु सुठी ख़ुशी थी त हिते बि पाण खे माण्हू सुञाणनि था। अच्छा, हिते सिंध जा माण्हू पाकिस्तान जा तव्हां सां राब्तो कनि था, प्यार कनि था। अच्छा, ॿाहिरी मुल्क मां माण्हू तव्हां सां राब्तो कंदा हूंदा? काफ़ी सारा। ऐं माना इन्हनि में को अहिड़ो परस्तार जेको ॿाहिरि मुल्क में हुजे ऐं तव्हांखे यादि हुजे, उनखे यादि करणु चाहियो? छो जो जेके परदेसी हूंदा आहिनि उन्हनि जी मोहबत फ़नकारनि सां वरी नेक्स्ट लेवल हूंदी अथव, सफ़ा ॿी मोहबत हूंदी आहे। काफ़ी सारा दोस्त आहिनि असांजा जेके अमेरिका में रहनि था। साईं अली हसन भुट्टो साहिबु, वाह साईं वाह। ऐं हिन जनम हुन जनम लाइ वचन थो कयां साईं इसाक तुंहिंजो साहिबु, वाह वाह वाह। या ॿिया कुझु सऊदी अरब जा दोस्त आहिनि, ख़ैर मोहम्मद ख़ास के लिए असांजो प्री प्यारा दोस्त आहे, काफ़ी सारा आहिनि। वाह वाह। अच्छा, पसंदीदा शाइर तव्हांजो भला कहिड़ो आहे? शाइर तमामु सभु सुठा आहिनि। ज़माने जे हवाले सां जेके शाइर आहिनि उन्हनि में साईं सागर शाह तमामु सुठो लिखंदा आहिनि, ज़ुल्फ़कार मंगिया, वहीद हकड़ो आहे, जेके हलनि पिया नाले में। बाक़ी त हाणे तक़रीबन सभु शाइर असांजे शहर जा कुझु शाइर आहिनि, जीअं वफ़ा नाथन शाही, आसिम नाथन शाही, साईं नश्तर नाथन शाही, जेको कसीदो पाण ॻायोसीं साईं अकबर शाह, या साईं साथी महबूब ज़ंगे जो, ॿिया बि काफ़ी सारा। अच्छा, खैरपुर जा जेके शाइर आहिनि उन्हनि जी बि तव्हां सां माना मेल मुलाक़ात थींदी हूंदी, चवंदा हूंदा? छो जो शाइर दोस्तनि जो ईअं हूंदो आहे त असांजो इमदाद हुसैनी साहिबु चयो त हिकिड़ी किताब छपड़ाइण खां बहितर इहो आहे त कंहिं सुठे फ़नकार खे हिकिड़ो गीत ॾेई छॾियो, उहो तव्हांखे ॻाए त तव्हांखे अमर करे छॾे। त बिल्कुलु खैरपुर नाथन शाह जा शाइर तव्हां सां टच में हूंदा, राब्ते में हूंदा? हा बिल्कुलु, तमामु बहितरीनु। अच्छा, भला म्यूज़िक जा हिकिड़ा जॉनर थियनि था, म्यूज़िक जा हिकिड़ा अलॻि अलॻि क़िस्म थियनि था। तव्हां सूफ़ी म्यूज़िक था कयो, फोक लोक कयो पिया, तव्हांखे मौसीक़ी मॉडर्न मौसीक़ी वणंदी आहे? अॼुकल्ह जेको डिस्को थिए पियो या कुझु बि, इनखे कीअं ॾिसंदा आहियो? उन में तलफ़ुज़ ते डिपेंड करे थो, पोइ बाक़ी आहे कंपोज़िशन या ॿुधण वारनि जे माहौल ते। त पोइ किथे किथे असांजा बि कलाम के अहिड़ा आहिनि जेके थधा बि हूंदा आहिनि, उहे स्पीड में बि हूंदा आहिनि। पोइ जेका शइ स्पीड में हले थी त उनखे अॼुकल्ह जे हवाले सां वरी डिस्को चयो थो वञे, ठीकु आहे। पर तक़रीबन हींअर राग जेको हले थो उहो चढ़ियल स्पीड वारो, चढ़ियल स्पीड वारो। ऐं थधो राग घटि हले थो। तव्हां भला इन ॿिन्हिनि मां थधे राग में या चढ़ियल राग में कहिड़े राग खे पसंदि था कयो? थधो राग पसंदि कंदासीं, उन में सुकून आहे न। पर हाणे छा आहे, हिकिड़ी का महफ़िल अहिड़ी बि हूंदी आहे जिथे असांखे थधो बि ॻाइणो थो पए, किथे का अहिड़ी महफ़िल बि आहे जिथे थधो ॻाईंदा आहियूं, बाबा निंड न कर, थोरो जाॻ बि पए थो। अच्छा, भला अहिड़ी स्टेज तव्हांखे यादि आहे जिते को न को भंड थी वियो हुजे, तव्हां विया हुजो ऐं स्टेज ते वॾो हिकिड़ो को अहिड़ो मूवमेंट ठही वियो हुजे जंहिं तव्हांखे परेशान करे छॾियो त यार हीअ छा थी वियो? के माण्हू हूंदा आहिनि न, माना पंहिंजो प्यार जो इज़हार बि कंदा आहिनि, पर ईअं प्रोग्राम ॼण ख़राबु थी वेंदो आहे। अहिड़ा के प्रोग्राम तव्हांखे यादि आहिनि? काफ़ी प्रोग्राम ईअं थींदा आहिनि, उन में फायरिंग थी वेंदी आहे, जहिड़ो थी वेंदो आहे। तव्हां भला इनखे फायरिंग कल्चर खे कीअं था ॾिसो? त फायरिंग थियणु घुरिजे इवेंट में या न थियणु घुरिजे? न थियणु घुरिजे। तमामु बहितरीनु ॻाल्हि कई अथव। मां त इहो ॿुधाईंदो आहियां काफ़ी दोस्तनि खे। हाणे ॾिसो, असां फ़नकार आहियूं, असां ॾाढा नाज़ुक आहियूं, ऐं भले ॾिसण में मां बाक़ो मूंखे उस्ताद मदर साहिबु चवंदो आहे, उस्ताद मदर अली ख़ान चवंदो आहे त राहील पहलवान लॻंदो आहे मल जो। त भले असां ॾिसण में मल जा पहलवान लॻूं, पर असांजा दिलि जेके आहिनि उहे झिरकी जहिड़ा आहिनि। हिकिड़े हंधि प्रोग्राम पे कयो, घोट खे अलाए कंहिं कलेक्शन ॾिनी, उन मुंहिंजे कन जे पासे में फायरिंग कई। यकीन कयो 10-15 मिंट मूंखे कुझु ॿुधण में ई न पियो अचे। हाणे मूंखे कुझु ॿुधण में ई नथो अचे त मां ॻाईंदुमि छा? त दोस्तनि खे इहा रिक्वेस्ट कंदासीं त प्रोग्रामनि में ख़ुशियुनि में फायरिंग जो इस्तेमालु न कयो, ऐं इहो ग़लति आहे। इन सां ॾाढो जेको आहे नुक़सानु बि ॾाढो थो थिए, काफ़ी सारा नुक़सान थिए। तमामु बहितरीनु। अच्छा, हर फ़नकार जो हिकिड़ो पसंदीदा फ़नकार हूंदो आहे जंहिं मां इंस्पायर थींदो आहे। भला तव्हां कहिड़े फ़नकार खे ॿुधी करे ऐं राग ॾी दुनिया में पैर पातो? फ़नकार माशाल्लाह बाबा सभु सुठा आहिनि, पर असांजी जॾहिं खां स्टार्टिंग थी त वॾनि उस्तादनि में त हाणे उन्हनि जो ॿियो कमु आहे। बाक़ी मास्टर मंज़ूर मरहूम खां काफ़ी उन मां मुतासिर हुयो बिल्कुलु। ऐं मास्टर साहिब जो को कलाम तव्हांखे यादि आहे? काफ़ी सारा। पोइ असांखे, असांजे ऑडियंस खे ॿुधायो मास्टर साहिब जो को तव्हांजी दिलि जे वेझो जेको कलाम हुजे। हो जिते मिलण थींदो हो मिठा, उहे जायूं न भाइर थियूं। वाह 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 वाह। अच्छा, भला इमरान, तव्हां भला प्यार कयो ज़िंदगी में करें? भला हाणे प्यार खां सवाइ ज़िंदगी आहे? वाह वाह, तमामु बहितरीनु। माना प्यार भला। अच्छा, ईअं आहे,
चवंदा आहिनि त को बि अगरि राग ॻाए थो त हुनखे इश्क जी चोट थी लॻे पोइ थो ॻाए, भला इन ॻाल्हि में केतिरी सचाई आहे? मिजाज़ जी दुनिया मां त हर कंहिंखे गुज़रणो पवे थो, पोइ भली केरु बि हुजे। वाह साईं वाह, तमामु बहितरीनु आहे। ॾाढो मज़ो पियो अचे तव्हां सां कचहरी में। ऐं हाणे असांजो प्रोग्राम जी जेको आहे पुॼाणी थिए थी, उन खां पोइ हिकिड़ो कलाम तव्हां खां लाज़मी ॿुधबो वञे तव्हांजी पसंदि जो, पर असांजी ऑडियंस खे तव्हां भला छा मैसेज ॾियणु चाहींदव? त पंहिंजे तरफ़ां को बि मैसेज तव्हां पंहिंजा जेके तव्हांजा फॉलोअर्स आहिनि उन्हनि जे लाइ, ऐं जेके माण्हू तव्हां सां प्यारु कनि था या असांजे चैनल खे ॾिसनि था उन्हनि जे लाइ मैसेज को? के बि दोस्त असां सां प्यारु कनि था, उन्हनि जूं महिरबानियूं, उन्हनि जूं मोहबतूं, ऐं उन्हनि जे लाइ इहो ई पैगाम ॾींदासीं त कहिड़े बि कम में हुजे उन सां सचाई रखो, उन में महिनत कयो, उन में सिखो, ऐं सिखण खां सवाइ त कुझु बि न आहे। कंहिंजे लाइ बुरो न सोचो, हर कंहिंसां मोहबत रखो। मोहबत सूफ़ी जो बाबा पैगाम ई आहे मोहबत। ऐं फ़नकार त अमुन जा प्यार जा सफ़ीर आहिनि, तमामु बहितरीनु। ऐं वॾी महिरबानी तव्हां असांजे हिन ग़रीब खाने ते आयो, असांखे टाइम ॾिनो, ऐं दोस्तनि खां हाणे वठंदासीं इजाज़त। इंशाल्लाह वरी हिकु नए एपिसोड में हिकु नए दोस्त सां गॾु हूंदासीं। जेसीं ताणी अला भाई।